आरम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटस्य गोविन्दार्थस्य प्रजाते वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धि बुद्धि सहिताय श्रीमन्महा गणाधिपतये धूपं दीपं दर्शयामि नवग्रह देवतेभ्यः धूपं दीपं दर्शयामि इंद्रादिदेवताभ्यः धूपं दीपं दर्शयामि ग्रामदेवताय धूपं दीपं दर्शयामि गंगरुणाय धूपं दीपं दर्शयामि सर्वेभ्यो कलशादि आवाहित देवगणेभ्यः धूपं दीपं दर्शयामि धूपदीपं ते आचमनीयं सदा नैवेद्यं निवेदयामि पानाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय